त संगवारी हो, आज बासी खाए के दिन हरे, यानी कि आज तीजा के बाद फरहार हरे। त बुआ मन ह आए हवे हमर यहाँ बासी खाए बर, छत्तीसगढ़ी म बोलथे बासी खाए बर ऐसे करके। त वैसने आहे, त मैं एकरा बुआ मन ला परोसत हवों। मैं वीडियो म आप मन के welcome बाद में करहूँ, पहली जल्दी जल्दी मैं काम निपटा लेथों, मोला परोस लेथों, फिर आप मन ला तैयार होके मिलहूँ। अउ आज हमन का का करेन अउ कैसे रहिस हमर आज के दिन, आप मन ला दिखाहूँ, तो आप मन वीडियो में बने रहू, ठीक है। त आप मन ला सबो काम खत्म करे के बाद मिलथों। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं वैशाली तारक आप सब्बो झन ला जोहार करत हो, प्रणाम करत हो। मोर वीडियो में आप मन के स्वागत है। कैसे हो आप मन? आशा करत हो सब कुशल मंगल होहू। त संगवारी हो, काली रिहिस तीज, त तीज के बाद आज हरे फरहार। आज सबके घर बासी खाए बर जाथे। त अउ आज गणेश चतुर्थी भी हरे, त आप जम्मो झन ला गणेश चतुर्थी के बहुत बहुत बधाई, जोप्पा जोप्पा बधाई मोर तरफ से। त सब्बो घर बासी खाए बर जाथे। त सब कोई मन ह एकदम तैयार हो जाथे, त हमू तैयार हो गए हन। दे आप मन ला दिखाहूँ मैं कैसे दिखत हों तेला कमेंट में बताहू। मैं आप मन ला पूरा मोर लुक दिखात। त देखो, वर्षा दीदी ह तैयार हो गे हावे अउ खुशबू दीदी ह भी तैयार हो गे हावे। अउ ए जगह रानी दीदी अउ खुशबू दीदी तैयार होके फोटो खिंचाथे अउ मैं भी तैयार हो गे हों। एदे देख सकथो। त आज अब्बड़ अकन फोटो खींचे हन, दोपहर ले शाम हो गे, थक लाग गे। अब भात वात खाबो। सब घर एक दूसर घर बासी खाय ल गे रिहिस हे, त मैं नी गे हवो। मैं हा मोर दीदी के बेटा ल राखत रहे हूँ, त मैं नी गे हवो। मोर गला आज एकदम बैठ गे, अब्बड़ पिरावत हवे। आवाज़ ला सुन सकथो। त अपन कमेंट में बताहू कि का करो मोर गला ला ठीक करे बर जल्दी। 2 दिन हो गे, अब्बड़ पिरावत हवे। त चलो आगे बने रहो, वीडियो में दिखात हूँ। त ये देखो, मैं सब्बो कोई कैसे दिखत हन, कमेंट में बताहू। ये दे एक झन दीदी, अउ ये दे, ये चारों कोई, एक झन ह ओती चल दे हे, एक झन चश्मा है। वंदना के एनिवर्सरी है, यानी कि शादी के सालगिरह है, त अपन बधाई दे दू। ए हरे मोर दीदी भाटो, अउ एकर मन के आज शादी के सालगिरह है, त आप मन एला बधाई दे दू। अउ ये दे बाबू। एनिवर्सरी के गिफ्ट हरे, एनिवर्सरी के गिफ्ट। त हमन बर का इंतजाम है, तेला बता। हाँ। ए दे सब कोई सकलाए हवे, तीजा के आज बासी खात रहे हे सब कोई। हाँ, त ए उपास रही चाची ह। अउ ए हरे भव्यांश, एला प्यार से एकर दादी बियांश कथे। अउ ए दे, त हमन मनाए ना तीजा तिहार, आप मन कैसे मनाए, कमेंट में बताहू। त दीदी के सहेली मन ओकर ले मिले ला, आप मन ला दिखात हो। तीजा तिहार के। देखो, एमन सब रानी दीदी, वर्षा दीदी के जमाना के ओकर सहेली मन हरे। ओकर लइका मन बड़े-बड़े हो गे हे, त रानी दीदी अपन मोबाइल में ओकर मन के वीडियो बनावत हवे। दे देख सकथो, कतना झन सकलाए हवे, अउ एमन सब्बो कोई दीदी मन एक साथ पढ़े हे। ए मन मोर सहेली ना, दीदी मन के सहेली। बेटी मन के आए से माहौल बन जाथे, कथे मइके में, त ए देखो, सबके आए से माहौल बन गया, आप मन देख सकते। रानी दीदी ह सब कोई बर ठेठरी कुरमी निकाल के लेगत हावे। दीदी मन आए हे, बैठे हे सब कोई अंदर में, त ओकर मन बर लेगत हावे। एदे देख सकथो आप मन। चलो खाओ। पर एकर ओकर घर जाथे त जात हे अभी बैठे बर अपन सहेली मन घर। बार भरोसा नहीं रहे। देखो, सबो नाली मन टूटत हे, त इसने लगा के नहाके ल पड़त, त मोला बड़ डर लागथे। तभी हमन पहुँच गेन। एक चंचल पानी ला हे। ए हमर मन के सहेली हरे, मतलब हमर मन ले छोटे हरे ए मन ह, त ए हमन ला पानी देवत हावे। धैर्य, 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 धैर्य नहीं रखत हे। बोलो ना नाम अपना। त बचपन के सहेली मन सकलाथे, त बस एक ही ठन सवाल पूछथे, "कोन गाँव गे हस या के झन लइका हे या, अउ का नाम हे दई तोर लइका के?" इही सवाल चलथे। त इही चलत रहिस हे, बतात रहिस ओकर लइका मन अपन अपन नाम ला। त एदे आज सबके करा चाय नाश्ता चलत हवे एदे। मिलिस हे लड्डू वाली घर, लड्डू मिलिस हे। करी लड्डू ना, पहली अब्बड़ आन बांधे बर आवन, बांधन कम, खावन ज्यादा। खावन ज्यादा। चलो। छोटा भीम जैसे, छोटा भीम हा लड्डू के पीछे अब्बड़ दीवाना रहे ना, चुरा चुरा खाए, उसने हम मन खावन। चलो। आज मोर दीदी जीजा के बर्थडे। बर्थडे नो हरे, एनिवर्सरी हरे, बर्थडे के ही परेव। नाली बनाए वाला काम चलत हे, त कैसे टेका रहे, मोला त अब्बड़ डर लगथे नहाके बर। केक ले बर आए हों एदे, त कदे अच्छा दिखत कमेंट में बताओ, लेकिन मैं दे वाला लेत हों रेड वेलवेट केक ला, यही बस अच्छा दिखत हे अतका कन में, त वही लूहूँ। मैं आए हों केक ले बर। ले चाचा जल्दी देगा। ये चाचा है ना। कैसे नाली? ए दे केक ले डरे मैं हा। त ए जगह सब कोई एनिवर्सरी मनाए बर सकलाए हवन एदे, तो मनाबो अभी। अउ मोर गला बैठ गे हे, त आवाज़ थोकिन अलग आत होही। अउ आज के वीडियो एकदम फास्ट एडिटिंग होए हवे, तो लगातार बनाए हूँ मैं वीडियो ला आज के। तो आशा करता हूँ आप मन ला पसंद आही। Happy anniversary to you. Happy anniversary, Vandana Channu. नित्या। बहुत बधाई हो। बहुत बहुत बधाई हो वंदना और छन्नू ला। त केक कटिंग हो गे हे अउ सब कोई एक दूसरा ला एकरा केक खवावत हावे अउ सब कोई बड़े मन आशीर्वाद देवत हावे ओमन ला कि सदा खुश रहो, मस्त रहो, सुखी रहो, ऐसे कहिके। भुला जात मैं। चला नहीं खावा हो का? हाँ, प्लेट में करके ले लो। त ओमन सब कोई करा आशीर्वाद लेवत हवे, मतलब पाँव परत हे, त सब कोई ओमन ला आशीर्वाद देत हवे करा। तब बारी हे गिफ्ट के, त का गिफ्ट मिलिस हे देखो, ओहो, गुलाब मिलिस हवे, देखो। हो गया। बारी हो, त आज दिन भर एती ओती घुमई बुता होइस हवे, एक दूसरा घर जवई होइस हे, लेकिन एक दूसरा घर जाबे त टाइम कैसे निकल जाथे पता ही नहीं चले उसने। अउ आज दिन भर के हम तो खाए नहीं हवन, अउ अभी खाना खाबो। त आज के मोर ये वीडियो कैसे लगिस कमेंट में जरूर बताहू, अउ हमन सब्बो बहिनी कैसे दिखत रहेन यहू ला कमेंट में जरूर बताहू। त फेर मिलथन एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।